सारा बढ़िया सामान दे रख्या है ना तो, है ना? तू भी देख ले किमे चाहिए हो तो। मखा भागवान है, लुगाई पतोहियां ने बुला के, उन्हें और दिखा के, अबे तगाजे ते ही सामान ने समेट दो, एक आधा काम भी निमटा ल्यो। हाँ, हाँ, लुगाइयां ने बुला लूंगी, उनते भी दिखा लूंगी, पहले मेरे तो तसल्ली हो जाण दे। के बात, किमे पसंद आ गया के तेरे? इन्ने ठा री सै। हाँ, फिर तेरे पसंद है, तू ले लिए, या नाटे थोड़ा ना गी। हाँ मम्मी, इसती ना कहो यार, सारा सौ दिन बांध के चालदी रहोगी उरे ते। फिर के हो गया बेटे, छोरी आती तो दी आए करे, हैं? घर से लेके जाएंगी। हाँ, देखी सै तेरी चुन्नी। माँ की करे? यो किसकी रिपोर्ट है शालू? के देखा है भागवान है? क्या है कागज सही है? शालू की अल्ट्रासाउंड रिपोर्ट है या, और इसमें बेरा के है? के लिख रख्या है, तन्ने बेरा है के इसमें? तो बतावेगी जब बेरा पटेगा। या कदे माँ नहीं बन सकती। माँ नहीं बन सकती? हाँ, पढ़ ले, मन्ने तो पढ़ना ए ना आंता। तेरी आंख्यां पे विश्वास हो जाएगा ना, देख। बहू, के है यो? तन्ने कै दिन म्हारे घर में आई ने होए हैं, इतना बड़ा धोखा? हमें पाए थे के लूटण ने या जालसाजी करण ने? क्यों बर्बाद कर दिया तन्ने मेरा छोरा? छोरा? इसने बर्बाद कर दिया? मैं कहूंगी तन्ने बर्बाद कर दिया मेरा छोरा। तू के सोचा करता? पहला तो तू बड़ी डींग हाँक्या करता, अक तू इसने देख कर राजी कोन्या छोरे ने, तू इससे प्यार ना करती, तू नू ना करती। अरे इब तन्ने कौन सा बदला लिया है इसके गेल्या इसका ब्याह करके ने? तो मन्ने के बेरा था, मैं तो कुछ ना कुछ अच्छा ही सोच के लेके आया था इस बहू ने। के अच्छा सोचा था? पर बहू तन्ने तो मैं बर्बाद करके धर दिया कती। के मुंह दिखाऊंगा? क्यूकर मेरा कुणबा चालेगा? क्यूकर नामना चालेगी? अरे तन्ने तो कती फुल स्टॉप ला दिया मेरे खानदान के ऊपर। अरे ऊपर तै नू और कह है, बाहर की लुगाइयां ने बुला ल्या, दिखा दे कपड़े, ये भी दिखा दूं के? बता दूं ये रिपोर्ट के है? पहले गाम में डुंडी पीट जा। बता, के जवाब सै इन बातां का? तेरे माँ बाप ने के सिखाया तेरे ती? झूठ बोलना और धोखा देना। इब भी बेशर्मा की तरियां चुपचाप खड़ी सै, शर्म कोई ना आंती। इब तो कह दे, गलती होगी मेरे पे, पर तू गलती भी कोन्या माने। जाणू हूँ सत्यानाशण, मेरे घर की खुशियां ने खाण आई थी के तू? के कसूर था मेरा? के ड्रामा है यो? मन्ने ना बेरा था माँ, हमने इस बात का ना बेरा। अब तो हमने बेरा के, तेरे दूसर में रिपोर्ट रख रखी है या, तो मन्ने बेरा लागेगा के तो तेरे घरक्यां ने बेरा, के तन्ने बेरा, के तेरे किसे यार ने बेरा, हमने थोड़ा ना बेरा है। हमने कोई बताओगा तो बेरा पटेगा, लेकिन म्हारे ती तो बताइए तो कोन्या, दिन दहाड़े लूट लिया तन्ने ओ बनवारी। ये टसवे मत बा, आड़े खड़ी होकर ने। तन्ने बिरान माटी कर दी मेरे परिवार की। अरे हम किस तै मुंह दिखावांगे? अर किस किस ने के के जवाब देंगे? और के के गुल खिला रखे हैं तन्ने तेरे कुणबे ने, किमे और सोच रख्या के म्हारा नुकसान करना, म्हारा क्याहें का बट्टा लगाणा। बता दे बीबी, करम जली तू। इब के सोचण लागी खड़ी? के सोचे है? आगे क्यूकर और इसी तिसी करनी है म्हारी, हैं? के चाहवे तू? ये मगरमच्छ के आंसू है ना मेरे स्यामी मन्ने, ड्रामा ना चाहिए मन्ने आड़े क्याहें का भी। अरे तेरे ते के बहंडण लाग रही हूँ? सब तै बड्डा धोखा तै तेरी माँ ने रच्या है यो, हैं? अरे वा इतनी सीधी साधी भोली भाली नजर आया करती मन्ने, पर मन्ने के बेरा अक ढीम पका रही है वा तो भीतर में। अक कोई मेरे फंसा र मैं मेरी छोरी की पींग बांध दूं उड़े, अर आग ल्या के बट्टा ला दूं सब क्याहें का। और के सोच रख्या है? अरे करम जली, करम ठोक, म्हारा पैंडा छोड़ दे तू। कोई दिक्कत कोनी सालू जी, आप चिंता ना करो, मैं मम्मी पापा ने समझा दूंगा। अर जै या एक रिपोर्ट आ भी गई तो के बात होगी, हम और दूसरे डॉक्टर कै चेक करवा लेंगे। अर या बीमारी तो किसे कै भी हो सकै है। हाँ, तू तो भगवान है ना, इन्हें ठीक कर देगा। इसकी तो शिकल देखण ने भी जी ना करता। इसतै फालतू बोलने की जरूरत ना, भीतर हो ले, चल, ले तेरी रिपोर्ट, खा के मर जाएगी। ए तमन्ना। राम राम भाभी। राम राम। झाड़ू काढण लाग रही सै? काम तो करना ही पड़ेगा भाभी, पर तू मन्ने न्यू बता, के बात, तन्ने के म्हारे तै कदे काम ना पड़े? क्यों ए, न्यू क्यां तै बोलै है? न्यू तो सारी बार का आणा जाणा अर तू म्हारे ब्याह में ना आई। ए, मन्ने बेरा तमन्ना, थम दोनों माँ बेटी मेरे तै नाराज हो रही होगी, पर के करूँ, मेरी भी मजबूरी थी। भाई का छोरा हो रहा है, जापे में चली गई थी, ना आण पाई मैं ब्याह में। अच्छा, जापा में चली गई थी। और के? बेरा भी ना पुछवाया, और मैं तो न्यू सोची मेरी भाभी नाराज होगी, ना तो ब्याह में तो आवे, इसी तो सही कोन्या। बस वो खड़े पैर फोन आ गया, हॉस्पिटल में लेके जा रहे थे, तो फिर मैं सीधी वो हॉस्पिटल में ही गई। ठीक सै। अच्छा, ये बहू ने तो बता दे, किसी का रही है, बुला ले एक बार। ठीक सै, बहू ने बुला के क्या करेगी? तू मन्ने न्यू बता, के होया तेरे भाई कै? छोरा होया, बताण तो लाग रही। अच्छा, छोरा होया के? और के? तो जापा पे के के दिया तेरे तै? बेबे, जापा पे तो मैं कति राजी करके भेजी हूँ, मेरी माँ ने भी और मेरे भाई ने भी। बढ़िया, फिर दो सूट मन्ने भी दे दियो मत। तू सारे ले लिए। और सारे बता। तो रहण दे, भीतर भीतर गाली देगी, न्यू कहेगी, "देखो मेरी ननद ने सूट ले लिए सारे, मेरे खातर ले थी।" एक बात बताऊं, नणदां तै बढ़ के किम्मे कोनी होंदा सासरे में, और जब वह नाराज होगी ना, तो फिर म्हारे धोरे के बचेगा? ये तो है। बस तो। पर या बात तो तू सोचे ना, कि किसे किसे ने देख ले, जो किमे सोचे भी कोन्या और ऊपर तै हो के बोले। के बात होगी, न्यू क्यूकर बातां ने गोल गोल घुमान लाग रही है? किसे ने किमे कही है के तेरे तै? ना भाभी, मेरे तै तो कौन के कह था, बस न्यू है, कुहाण आले काम हो गए इब तो। क्यों ए तमन्ना, ब्याह में कोई रोला राला हो गया था के? हाँ, कोई सा बटेऊ रूस गया? मन तो सारे रहे थे, बढ़िया सुथरी तरियां ब्याह निपट गया था, पर के करां, हमने न्यू थोड़ी बेरा था अक म्हारे उल्टे लाग जांगे ब्याह पाछे। उल्टे लाग जांगे? कहण का मौका मिल, के बातां ने गोल गोल घुमावे है? अरे देख, बातां ने लाग रही है फोड़न, वो बहू ने बुला ले ने, देख लूंगी एक बार किसी का रही, घणी सुथरी सै के। ए, के करेगी बहू ने देख के? क्यों? भाभी, मैं तो तने कुछ समझाण की कोशिश कर रही हूँ, तू कती जमा बावली हो रही है। क्यों ए, सुथरी कोनी आई के? बांझ सै वा। बांझ? हाँ। और मैं इब ब्याह ने तो इतना इब टाइम भी कोनी होया, तमने इब तो पहला बेरा लाग गया वा बांझ सै। वा दूसरे में रिपोर्ट लेके आ गई अपनी, अक मैं बांझ सूं। और मेरी माँ ने तो खड़ा भांगड़ा बजाया फिर, और मामा ने के सब ने, क्योंकि एक बात बता, रंग चाह तै भाई का ब्याह करया था, हमने भी न्यू सोची थी, ले बहू आ जाएगी सुथरी तरियां और सारा घर बस्या रह जाएगा, वंश बेल मेरे भाई की चल जाएगी, पर हमने कित बेरा था वा बांझ सी आके खड़ी हो जाएगी। हाय, फिर तो छोरे के करम ए फोड़ दिए, जे इसी आई है तो। और दूसर में रिपोर्ट, या तो किमे समझ में ना आई मेरे। बेरा तो हमने भी ना लाग्या, पर उस टाइम पे भगवान ने म्हारा सुथरा साथ दे दिया, लत्यां के नीचे लुको के धर राखी थी और वा हमने पागी। अच्छा है, फिर तो बेबे थारी गेला माड़ी ए बणी है। पहला नी बेरा लाग जावे, और आज पहला बेरा लाग जावे तो कम तै कम छोरे का ब्याह तो रुक जावे, कोई सुथरी सी बहू आ जावे, भागां आली आवे। पर ले, मैं तो मुंह दिखाई घालण आई थी। ले, ये तू ले लिए बेबे, बिदाई के। के बेरा बाद में टाइम लागे के ना लागे। इब भी न्यू राखे बाद में, इब भी ना आइए म्हारे घर, अच्छा। ए, इब आगी सी, फेर टाइम लागेगा मन्ने। काम छोड़ कर बैग धरते आई थी मैं। तो डांगरां का काम था रे। और? घर का काम है तो भी न्यू राखी जाएगी। हाय काम, हाय काम। बाळकां नू कही थी, भाई, ये ईंट भाठे भी एक ओड़ न धर जाओ। साची कही सै, जेठ देवरां के बाळक भी किसे करम के नहीं होंदे। वो सारे दिन छड़दम तारी रखेंगे उरे खून पीण नै, पर काम नहीं करके दे माड़ा सा भी। तेरे काळजे में ठंडक पड़गी, बूढ़ी लोमड़ी। कर दिया सत्यानाश तने मेरा, कर दिया खाना खराब। क्यों, ऐसा के कर दिया मन्ने? दाऊ हैसियत तै ज्यादा तो धन दे दिया, और बता के करूं? के दे दिया तने? मैं तेरे धन का भूखा था? मेरा किस चीज का तोड़ा सै? दो चीज तू देण की कह थी, मैं उससे ना नाट्या। मैं कहा, कोई बात ना, बूढ़ी सै, रांड लुगाई सै, इसकी छोरी ने ब्याह ले, अपने छोरे के थारी नामना चाल जाएगी। पर लेकिन तने नाश कर दिया कती, इतना बड़ा धोखा दे दिया तने मेरे तै। इसतै बढ़िया तो तू और तेरी छोरी आरे में अपनी नाड़ दे लेते। क्यां तै म्हारा खानदान खराब कर दिया तमने? क्यां का धोखा? बता, हमने क्या कर दिया? अरे इतना जोर जोर तै क्यों बोलण लाग रहा है? हाँ, क्यां का धोखा दे दिया? देख कितनी भोली बनन लाग रही है तू। कितनी स्याणी, कितनी चातर, कितनी ढोंगी अर कितनी घाघ सै तू। जै मैं पहले बेरा पाड़ लेता ना थारी सच्चाई के बारे में, जै थारे आस पड़ोस में किसे से जांच पड़ताल कर लेता, तो कम से कम थारी इस गंदी सोच का मन्ने बेरा पट जाता। हट, म्हारे ब्याह दी तमने थारी बीमार छोरी, शर्म कोनी आई? बीमार छोरी? चौधरी साहब, आराम तै सुथरे ढाल समझा दियो ना मन्ने, बात के सै? अच्छा, इब मैं आराम तै समझाऊंगा के? तन्ने कोना बेरा, तेरी छोरी मेरे घर में सिर्फ अर सिर्फ एक फर्नीचर की तरियां आण बड़ी, जिसका कोई फायदा नहीं सै। ना वा बालक जण सकती, ना वा घर में खुशियां ल्या सकती, ना म्हारे खानदान की नामना नै आगे चला सकती, ना मेरे यश का ध्यान कर सकती वा, तो उसका फायदा के घर में ल्याई का? मन्ने मेरा छोरा क्यों ब्याया थारी छोरी कै, इसतै बढ़िया तो मैं उन्ने कुएं में धक्का दे देता। चौधरी साहब, या बालक सी थी जी, पेट में इसकै दिक्कत होई थी, तो डॉक्टर नै नू कह दी थी अक धीरे धीरे ठीक हो जाएगी या। तो इसमें के बात सै इतनी लड़न की? तो धीरे धीरे ठीक हो जाएगी? मेरे घर में बाड़नी थी या, कम तै कम मेरे आगे मुंह माथा तो फूक सकै थी, सच्चाई तो बता सकै थी। तन्ने मेरे घर या बात पहुंचण भी ना दी और तन्ने तेरी या बीमार छोरी मेरे घर पहुंचा दी, बेशर्म किते की। चौधरी साहब, चौधरण तै सारी बात होई थी और मन्ने सारी खोल करी थी। वा नू बोली, म्हारै क्यां की कमी कोनी, हम इलाज अपना आप करवा लेंगे। थारे तै ना बताई के उसने? फेर एक नया झूठ, कितने एक झूठ बोलेगी तू? इब मेरी आँख खुल ली, लेकिन इब करया भी के जा सके है। बर्बाद करणा था तन्ने मैं, ओ दिया कर, मेरी घरआली के ऊपर झूठा नाम लावे सै। अरे वा मेरे तै क्यों बात लकोवण लागी? कोई इसी बात होए और तू मन्ने वा बतावे। चौधरी साहब, मैं परमात्मा की सूं खाऊं हूँ, मन्ने जम्मा भी झूठ नहीं बोली। और मन्ने सारी बात मेरी चौधरण के आगे कति खोल के बताई थी। मैं गरीब जरूर सूं, पर मैं झूठी कोन्या। गरीब आदमी ए झूठ बोल्या करे और अमीर आदमी झूठ बोल्या करे के? और परमात्मा ने, परमात्मा की भी क्यों सूं खाण लाग रही है? वो तळै आके तेरी गवाही दे देगा के? तेरी सच्चाई मेरे स्यामी आ रही सै, कुछ भी ना है तू। न्यू देखे भरया पूरा खानदान सै, इतना धन सै, इतनी संपत्ति सै, मेरी छोरी मौज करेगी, या बात ने दाब ले, पाछा वे जाणे और उनका काम। मेरी छोरी ने के दिक्कत सै? मेरी छोरी सुख में, मैं सुखी। क्यों नाश कर दिया तन्ने मेरे छोरे की जिंदगी का? बता तो दे। ना चौधरी साहब, मन्ने कोई धोखा दगा कोनी करया। अर मैं तन्ने कहूँ, यो भगवान भी गवाह है। मन्ने यो ए तो एक सहारा देख्या था, मेरी बेटी मौज करेगी, सुथरे ढाल रहेगी, क्यां की कमी कोनी, उसका इलाज हो जाएगा, अर भगवान सब कुछ सुनेगा। मौज भी होगी थारी, थारा इलाज भी करवाऊंगा। आज तो सिर्फ तन्ने मैं चेतावनी देण आया सूं। गए थारे हवा हो लिए सुख के दिन, ईब तन्ने वे दिन देखणे सैं, तन्ने चैन नहीं पड़ेगा। तेरी रातां की नींद हराम कर दूंगा, तेरी भूख, तेरी तिस, सब क्यां नै खोस लूंगा। तन्ने आज बनवारी की गेल्या जो धोखा करया सै ना, उसका अंजाम तन्ने मरण तै पहले मिलेगा, भुगतना पड़ेगा। मैं तेरे तै इस चीज का मुआवजा मांगूंगा और तन्ने देणा पड़ेगा। याद राखिए बुढ़िया, याद राखिए। हे भगवान, तन्ने इस गरीबी में या बेटी भी क्यों दी? बेटा दे देंदा, क्यों दुखां की मारेड़ी नै और दुख देण लाग रहा है तू? मैं न्यू कहूँ थी, देखो, मैं समझ सकूँ। जो भी सफाई देण आई है तोड़ै, बेशक चली जा आड़े तै। मन्ने कोई जरूरत कोनी तेरी सफाई की। थारा गुस्सा जायज है, पर मेरी भी तो मजबूरी थी। मन्ने इसा बेरा था साच्ची अक तमने ये बात ना बेरा। मैं तो नू लागी थी अक सारी बात क्लियर हो रही होंगी, जब तो रिश्ता पक्का करा है। मन्ने सच में ना बेरा था। घणी एक्टिंग करने की जरूरत है कोनी मेरे आगे आड़े। सारी बात का तन्ने बेरा है, तन्ने लकोया है भाई, सारी बात लकोई मेरे तै। क्यों लकोऊंगी मैं ये बात? तो बता देंदी पहले। तो मेरे तै कद पर्सनल बैठा के थोड़ी पूछा गया था कुछ भी रिश्ता। तो तेरा हक कोनी बनता के रिश्ते जोड़न तै पहले सारी बात क्लियर करनी पड़े है? वे तेरा हक ना बनता एक बार बताने तै पहले? घर के बड्डे के रख रहे, हर चीज क्लियर उन्होंने करी थी, मेरे तै किसने तेरे घर के भी झूठे और तू भी झूठी, ठीक है? सारे एक से हो तुम। इतनी तो बड़ी बात कोना जितना बड़ा मुद्दा बना दिया था। बड्डी बात कोनी? पर सारी तो रिपोर्ट देख ली हमने, के बड्डी बात, इसतै ऊपर के होगा? मेरा कोई कैंसर कोना, इतनी बड्डी बात नहीं। बच्चेदानी में इन्फेक्शन था, खाण पीण कर लीवर की खराबी कारण हो गया था, रिकवर हो जाएगा टेम के साथ। हाँ, तन्ने सारा ज्ञान है, तू है डॉक्टर तो। तेरे घर क्यां सरकाणी थी, वो दी सरका तू उड़ै, और रिश्ते के थारे हो कोन थे, आड़ै सरका दो बस। क्यों, जांच पड़ताल करी कोनी घर क्यां ने? मेरे घर के नू भोले भाले रह गए। फिर क्या हो गया? चल ठीक है, मान ली मेरी गलती है, मेरी माँ की गलती है, हमने झूठ बोल दी। इब तो ब्याह हो गया, रिश्ता चलाना है, टेम के साथ सब ठीक हो जाएगा। इस रिश्ता की नीम धोखा तै जुड़ी है और मैं कत्ती भी नहीं राखूं तन्ने। तो ना राखूं मतलब? मन्ने रहना है कोनी तेरे गेल। तेरी माँ ने फोन कर दे, ले जाएगी तने। मैं किते ना जाऊं, क्यों चली जाऊं? किते क्यों? नू को वादा को ब्याह है, मजाक कोन्या होया। मजाक तने मेरे गेला कर दिया ना। नू बता, तू मेरे तै क्लियर कर सके थी कि मेरे या दिक्कत है, मैं उस टाइम सोच लेंदा भाई, लेकिन तने रिश्ता की शुरुआत धोखा दे करी है, तो रिश्ता चाले कोन्या के, भूल जा बात ने। बेशक जा सके तै, तेरी माँ ने फोन कर देना, मैं कर दूंगा। करूँ? बता, आसानी हो जाएगी तने। आड़े नीम की सही छाया है, आड़े लोटूंगी थोड़ी आड़। हाय राम रे। खड़ी हो ले, लोटण की जरूरत ना है। के आ गया? आ गया नहीं, मन्ने एक बात बता, वा बुढ़िया न्यू कहण लाग रही सै, उन्ने सारी बात तेरे ती बता दी थी इस बहू के बारे में, अर तने मेरे आगे जिक्र नहीं करया। झूठ बोलती होगी, मेरे तै तो कुछ ना बताया उसने। मैं के जानूं? अरे जब मन्ने बेरा हो तो मैं तेरे तै बता नहीं दूं। अरे वा क्यों झूठ बोलेगी? मैं तने बेरा है कितना धमका के आया हूँ, कितना खुरखा के आया हूँ। हाँ, तो ठीक करया, गलती करेंगे तो सुनानी भी पड़ेगी उनती। रोवे थी फिर वा मेरे आगे, गिड़गिड़ावे थी, सूं खावे थी अपने आगले पाछले की। अर वा नू कहे थी, अक मन्ने चौधरी साहब बताई थी चौधरी ती, तू मन्ने साची बात बता दे, जै साची बता देगी तो आज बच जाएगी, नहीं तो आज मेरे हाथां खुएगी तू। अरे उन तै रिश्तेदारी जुड़े कितने दिन हुए हैं और तू उनकी बात पर विश्वास करन लाग रहा है। और मैं तेरे ब्याही आ री कै साल हो लिए, तू आज झुठलान लाग रहा है मेरी बातां ने। अरे मैं जाणू सूं तेरे में कितना जहर सै, कोई ना कोई तो बात सै, तू मेरे तै जो लकोण लाग रही सै। तन्ने कदे मेरा छोरा अच्छा कोना लाग्या, तन्ने कदे इस घर में शांति नहीं रहण दी। तू मन्ने बता दे ये बात सै, नहीं तो बता दे, आज मेरे तै बुरा कोई नहीं होगा। मेरे ऊपर दंगा लाण की जरूरत ना है, ठीक है ना? अरे तू उनने कहा तो उनने करे, तू आड़े के करण दोबारा है, हैं? तो मेरी बात पे तू विश्वास ना करता ना तो मत करे, उनने की बात पे विश्वास कर ले, उनने का टूक खा ले, उनने के टुकड़ा पर तू पल, ठीक है? पर मेरे तै ऊंची आवाज में कदे बात मत कर जाइए तू, बता दी मैंने तेरे। अच्छा, आंगली दिखा के बात करेगी? बता, क्या बात है मन्ने? बता, क्या बात है? सच्ची बता। लकोई थी ना तन्ने मेरे तै बात, बताई थी ना उस बुढ़िया ने तेरे तै सारी बात? हाँ। बता। हाँ, हाँ, बताई थी। तो क्या करती? तो क्या करती मैं? अरे तन्ने रोड पर ठा के यो रिंगटा मेरी गोदी में घाल दिया तन्ने, तन्ने शर्म ना आई? अरे किस जात का, किस पात का, कौन से धर्म का, कौन से खानदान का, किस गंदी नाली का कीड़ा है वो, हैं? अरे बेशरम। अरे मन्ने बेरा है, मन्ने वो अपनी छाती पे क्यूकर रख के पाल्या है, मैं जाणू हूँ, मेरा दर्द मन्ने बेरा है, तन्ने ना बेरा। तन्ने तो के था, ला के नर दे दिया, पाल पोस खिला बड़ा इसरे, क्यों नौकरानी लाग रही हूँ मैं इसकी? अरे के बेरा किसका खून है वो, कौन है वो, क्यों ले आया तू उसने मेरे घर में? तू क्या सोचा था, हैं? इस घर का उसने वारिस बना दूंगा मैं। अरे सत्यानाशण है। अरे थू है तेरी सोच के ऊपर है। क्यों छोरे ने किमे कहण लाग रही है, किसे के खून ने दुत्कारण लाग रही सै तू? तू भूल गई के? अरे एक दिन म्हारे ग्राम देवता में जाके, उस मंदिर में जाके मैं माथा टेकण गया था, उड़े पैड़िया के ऊपर हमने यो प्रसाद की तरियां पाया था, लेकिन तू शुरू दिन तै ही छोरे ने दुखड़ावण लाग रही सै। अर तू जाणे सै इस बात ने, तू मन्ने कदे लाल नहीं दे सके थी, पुत्र रतन तू मन्ने दे नहीं सके थी। या छोरी पैदा होते तेरी देही खराब हो ली थी, तो तेरा क्या करता? तू भी तो इस घर में रही सै, तन्ने भी तो इस घर में खाया सै, आज से तन्ने भी राख रहा सूं, इस छोरे तै तन्ने के नफरत होगी थी? हाँ, हाँ, नफरत करूँ हूँ, और जी करेगा ना तो उसका घेटुआ दबा दूं मैं उसका। तू क्या सोचा है, सारी प्रॉपर्टी, सारी जायदाद मैं उसके नाम कर दूंगा? अरे सब कुछ मेरी छोरी का है जो मन्ने पैदा कर रखी है। और तू सोचिए मन्ना, अगर जो काम तू करेगा उसमें मैं तेरी हामी भरूंगी। एक तलाक थी, उसका कुछ नाम ना होने दूंगी। कसूर तेरा कोना, असल में कसूर तो सारा मेरे माँ बाप का है, जिनने मेरी खातर यो रिश्ता टोया था। तू मेरे घर में आ गई थी, वो तो मर गए, जै जिंदा होए ना, और तो मैं मेरे बाप ने अपने हाथां ही ईंटी में गूठा देकर मार देता। नाश कर दिया उसने मेरा। इतना ही मरण मारण का शौक सै ना तने, तो छोरे के घेटी में गूठा दे देना। अरे तू अपने बाप ने क्यों मारा है? किस कारण? मैं तेरे ब्याह दी इस कारण। अरे वो किसका खून गंदा आड़े ल्या कर पसार दिया तने, उसने मार दे ना तू, सारी जड़ खत्म हो जा। बेशरम लुगाई, शरमा ले किमे, ये भगवान तै डर ले, मतना बार बार में तू एक बात कहा करे। अरे वो छोरा जीवन में कदे उसने भगवान तै कम दर्जा तेरे ती दिया ही नहीं। तन्ने उसकी इतनी गली गली, इतनी कटी कटी सुनाई सै, लेकिन फिर भी तेरे आगे कदे उसने फाल पाड़ी नहीं। हमेशा तेरी उसने इज्जत करी, लेकिन आज, आज मेरे जच गया। तू एक जहरीली नागण है जो सिर्फ और सिर्फ जहर उगल सके है। हाँ तो? तू माणस ने जहर देकर मार भी सके है, लेकिन फिर भी मन्ने तू इस घर में राख राखी सै ना, सिर्फ न्यू सोच के अक मेरी इज्जत बनी रहे, मेरे पुरखा की, मेरे खानदान की मान मर्यादा के ऊपर कोई दाग ना लागे, कोई आंच ना आवे। हाँ तो? लेकिन तू मटियामेट करके मानेगी एक दिन सारी बातां का, मन्ने आज जाण पाट गी सै। तेरी इज्जत खातर है ना, मन्ने यो छोरा पाल पोस के बड्डा करया, पर ईब सपना में मत सोच जाइए अक मैं इसने अपना छाती कै लाऊंगी। सोचिए मतना, सब कुछ मेरी छोरी का, मेरी छोरी का। तो तेरी छोरी तेरी सै के गेले लाई सै? यार हरामखोर, भूंडी शक्ल की। अरे छोरी मन्ने के भूंडी लागे सै, मेरी ए तो सै। लेकिन छोरी खातर मैं अपने छोरे ने क्यूकर बर्बाद कर दूं, कुर्बान कर दूं? सत्यानाशन ने कौन समझावे इसने? मान जा भाई, तेरा बाप सूं, किमे सोच के तो कहता होऊंगा। क्यूकर मान जाऊं बाबू, इतना बड़ा झूठ बोल्या गया मेरे ते इस घर में। तो बेटा, झूठ बोल्या गया है ना, तो वो बोल्या है तेरी माँ ने। अगले की कोई गलती नहीं सै इसमें। माँ ने क्यों बोल्या है? माँ ने सारी बात बताई और मेरे ते ताऊ अपने आगे नहीं बताई, सारी रिपोर्ट रापोर्ट दिखाई। अरे म्हारे आगे तो ये बताई सै इसने, लेकिन इसने बेरा था इस बात का। उस बुढ़िया ने इसते ब्याह ते पहले बता दी थी सारी सच्चाई के सै अर के ना सै। अगली मेरे आगे रोण लाग रही थी, मन्ने कितनी धमकाई सै, थोड़ी दबड़काई सै, लेकिन उसने भाई बताई थी अक म्हारी छोरी कै या दिक्कत सै, इसका मेडिकल इलाज चलेगा। तेरी माँ ने न्यू कही थी, फिर ठीक सै, कोई बात ना, हम करा लेंगे। अरे उसने म्हारे ती बेरा पटण दी होती तो ये हम इलाज कराते, अर जो उसका इलाज टाइम पर हो ले, अर तो के बेरा आज इसी कहानी ना बने, या रिपोर्ट क्यां ना आवे। कपिल, पापा ने ये 60 साल टाट में मार राखे हैं ना, नुए ना मार राखे। ये बाल घाम में धोले कोनी हो रे। बहुत कुछ देखा है, बहुत कुछ सीखा है। और जो कहो है, सही कहो है, तेरे भले की कहो है। मान जा बेटा, न्यू देख ले, जो तेरे ब्याही आ रही सै, वा एक औरत सै, और औरत का सब तै बड़ा सपना होया है ना माँ बनना, उसका दिल नहीं टूट रहा होगा? ऊपर तै मन्ने उससे इतनी कह बगाई, तू उसने इतनी कह दे है, सुना दे है, धमका दे, उलाहने दे दे सै। हाँ भाई, किमे उसके बारे में सोच, उसने किमे कर लिया है ना, अर तो सारे घल जावांगे, बता दी सै। बाबू, तू मन्ने बता दे, इन सब में मेरी क्या गलती है? मेरा क्यों जीवन खराब कर दिया तन्ने? बेटा, तेरी कोई गलती कोन्या, जब तो तेरे आगे मैं हाथ जोड़ के न्यू कहने लाग रहा हूँ, बेटा, मेरी गेल्या भी तो धोखा होया है। अरे, तू के एकला है जो फंसा है? अरे, धोखे का शिकार तो मैं भी होया हूँ, लेकिन उसमें उनकी कोई गलती नहीं सै। मैं उनकी गलती मान लेता, मान लेता जब है, तेरी माँ के आगे कुछ ना बताते। अब बेरा हमने सारी गलती माँ की है, तो अगले ने तो क्लियर करे दी। हाँ। माँ ने क्यों छुपाई अपने तै बात सारी? तो बता दे, उस दिन तो बड़ा हंगामा कर दिया और रिपोर्ट पाएगी और खुद ने सारी बात का बेरा था। हाँ, तो बेटा, के पटमे वाली पड़गी, घणे हॉस्पिटल और किते चेक करवा लेंगे। हाँ, अब टेऊ ठीक कहने लाग रहा है बेटा, एक तो एक बदमाश और पैसा का म्हारे धोरे तोड़ा सै, इसी जगह दिखा देंगे बहू ने, जड़े म्हारी बहू का इतना बढ़िया सुथरा इलाज हो जाएगा। बेटा, या रिपोर्ट कोए खुदा का लिखा होड़ फरमान थोड़ी सै। जब ना ठीक हुई, फिर किस जांगा मैं? बेटा, मूर्ख आदमी आली बात नहीं करया करते सै। क्यों ना ठीक होगी म्हारी बहू? और तू तो समझदार सै, पढ़या लिखा सै, जाणे सै। साइंस आजकल कितनी आगे जा रही सै। एक तो एक बड़े, एक तो एक जाने माने डॉक्टर सै। म्हारी बहू जरूर ठीक हो जाएगी बेटा, इसकै कोई बीमारी जन्म तै थोड़ी सै। ठीक है बाबू, तन्ने कही है तो सोच समझ के कही होगी, पर मैं न्यू कहूँ किते बढ़िया जगह इलाज करवा लो, जितने भी लागे ना अपना रुपये दे दो बस। अरे बेटा, रुपया माणस की जान तै ज्यादा कीमती होया करे के? पानी की तरियां पैसा बहा जाएंगे। और म्हारी बहू, मेरा दिल कहे बेटा, मेरा विश्वास बोले है, हमने किसी का बुरा नहीं करया, म्हारा कोई कसूर नहीं, तो म्हारी गेल्या राम जी गलत कोन्या करे। कपिल, यो बाप सै अपना, अर यो क्यों चाहवैगा अक इस घर में जो बेटी आई है उसकी वंश बेल ना चालै? यो ना चाहवै के अपने पोता पोती का मुंह देखणा। हाँ बेटा, मेरा भी जी करे सै, देख इस आंगण में पोते पोती खेले, दुनिया जब खिलाया करे, मैं देख्या करूँ, कदे वो रघुवीर जाया करे, कदे महावीर जाया करे, अपने पोता ने, अपनी पोती ने गोदियां में लिए गाल में, मेरा के जी ना करता होगा बेटा, हैं? सारे काम सोले हो जाएंगे। बस तू सिर्फ मेरे पे एक मेहरबानी कर दे, तू न्यू है ना, एकड़वासी होकर कूणा में न्यू एकला बैठ के, और तू न्यू सोचा मत कर बेटा, तेरा दिल दुखे है ना बेटा, मेरे के मरण के राह हो जाए कती। हाथ जोड़ूं सूं, तू राजी रहा कर। अरे कपिल, बड्डे बूढ़े न्यू कहा करें अक मूल तै ब्याज प्यारा हो है, तेरे तै भी घणे अच्छे लागेंगे इसने अपने पोता पोती जब हो जाएंगे, और उस खातर यो पूरी कोशिश करेगा, अपना खून पसीना एक कर देगा बाबू। चल बेटा, भीतर चल, अड़े के करे जा है तू गर्मी में, आज पाछे नहीं बैठेगा ना न्यू एकला। के करूँ, विचार आ जाए मेरे मन में आपे। बेटा, मत सोच। टेंशन कोनी हो मेरा, मेरे तेरे तै घणी चिंता हमने, थोड़ी सी भी चिंता लेने की जरूरत कोनी। देख, इब मन्ने तू समझा दिया, तन्ने भी न्यू कही, बाबू मैं समझ गया। बेटा, इब तन्ने वादा करया है ना, और तू आगे तै आड़े एकला मत बैठिए, चल खड़ा हो, ठीक सै बाबू। बता। कर ली तैयारी? हाँ माँ, जाऊँ, कई दिन हो गए भाई ने भी। ले, ये सोने के कंगन। माँ, ये तो भाभी के थे फिर। कौन सी भाभी? अरे तेरे तै हजार बै नाट रखी है, अक वा तेरी भाभी नहीं है। अरे तेरा वो भाई ए कोन्या तो भाभी कड़े तै होगी। और खबरदार है जो आज के बाद तन्ने उसते भाभी भी कही तो। माँ, कोई बात ना, मैं तो भाभी कहने की टाल मार दूंगी, पर मैं तो तेरी छोरी हूँ, ब्याह करके मैं तो चली जांगी, पाछे तन्ने रहना छोरे बहुआं धोरै ए है। हाँ, रहूंगी तो किस धोरै रहूंगी? तेरे बाप के टुकड़ा पे पलूंगी, पलूंगी तो। नू ना है अक तेरे भाई अर मेरे ती टूक टूक देंगे अर मैं आड़े बैठी खाऊंगी, वो दिन ना आवे, ठीक? माँ, फिर ये तो भाभी के शगुन के कड़े हैं, इन्हें तो मैं ऊँ भी नहीं ले सकती। क्यां तै ना ले सकती? अरे मैं देण आली अर तू लेण आली, अर तेरे बाप की कमाई के हैं, तेरे भाई की कमाई के कोन्या ये, जो तू नाटण लाग रही है। मैं देण लाग रही हूँ ना, इन्हें धर ले चुपचाप। अर तू जा कड़े है, किसने कही तेरे ते जाण दी? बैग ने बंद कर अर भीतर धर दे। ईब तो जो होगा ना, अरे जो मैं चाहूंगी, वो ही करना पड़ेगा तेरे बाप ने। या जमीन है ना, या मैं तेरे नाम कराऊंगी। अरे हक की तो तू मेरे की है, वो कौन है? अनाथ है वो तो, वो तो ल्या कर इस घर में उमंड रख्या है। कोई बात ना माँ, जब तो छोटा था ना, जब तक तन्ने अपनी छाती पर पत्थर धर के पाला था वो, और तू मन्ने हमेशा यो शिक्षा देती गई कि यो तेरा भाई कोन्या, यो तेरा भाई कोन्या। मन्ने फिर भी वो अपना ही भाई मान्या था। और इब भी भले ही माँ उसकी बूची किसी भी आई हो, उसमें थोड़ी सी भी दिक्कत हो, पर वा के जिंदगी भर न्यू ए रहेगी? कदे ना कदे तो ठीक होवेगी। 2 साल, 3 साल, 4 साल, तन्ने नू कोनी करना चाहिए उसके गेल्यां। इसकी बीमारी चाहे ठीक हो चाहे ना हो, अपने ज्ञान की पोटली ना अपने धोरै राख और याद राख ले, इस घर में इसके नाम ना मन्ने चलाणी कोन्या। इस घर में इसका वारिस तो पैदा होणा कोन्या दूं मैं, समझ में आई? अर या बात तन्ने अच्छे तै बेरा है। ठीक सै माँ, तन्ने पहला भी अपनी चलाई है, तू भी अपनी चलावेगी, तन्ने किसी की माननी तो है कोनी। तो इसी बात मैं मानूं भी कोन्या। अरे राज सिर की बात हो ना तो मान लूं, तू एकदम तै पड़ेगी ना बात, उसने मैं कदे भी ना मानूं। ठीक है, तू मेरा हक सै। कोई बात ना माँ, पर इब तो वा इस घर में आ गई और वंश बेल तो चालेगी, तू जब के करेगी? क्यूकर चाल जाएगी? मैं चालण दूंगी जब ना, ठीक? चाहे मन्ने कुछ भी करना पड़ जाइयो, पर इस घर में उसकी औलाद पैदा ना होवे। ठीक सै माँ, जुकर तू करेगी। पर एक बात और बताऊं, बुढ़ापा में तेरा कोई सहारा ना बने, बनागा यो ही। ये ज्ञान की पोटली मेरे आगे ना बांचे, जो बनागा वो देख लूंगी। अरे इब्बे के मेरे टूट गए, अर तेरे बाप के काम आओगा? अरे इतना रुपया सै, धन दौलत है मेरे धोरै, नौकर चाकर धर लूंगी आड़े, ठीक है, जो मेरी सेवा पाणी आर टेर कर देंगे, पर इसकी बाट ना देखूं मैं। जै यो सेवा पाणी भी करना चाहूगा ना, तब मैं इसते सेवा पाणी करवाऊं कोन्या। के बेरा कौन सी गंदी नाली का कीड़ा है जो मेरे माथे मंड गया, समझ में आई? अरे काम सुन ले, ये बैग ना ठा और भीतर जा ले। ठीक सै माँ, मैं तो तेरी बात मान लूंगी, पर थारा जमाई, उसने कौन समझावा, वो रुक्के मारण लाग रहा। तू बैग ने भीतर धर ले ठा के ने, उससे मैं अपने आप बात कर लूंगी। जा। आड़े ही काम लागी रहोगी, चालण का नाम भी लेओगी? आज ना चालते हैं, एक दो दिन डट के चालांगे। तेरे दिमाग में खराबी के? 15 दिन हो गया आड़े पड़े, बटेऊ डट्या रखे इतने इतने दिन ससुराड़ में। तो जब किमे काम है ना तो आज चाल पड़ां। अरे ड्यूटी पे जाना मन्ने सवेरे। ठीक सै, माँ नू कह है। मैं मखा तैयार हो लियोगी, अगली उरे सुन तो ले मेरी बात इबे। के कहो माँ? माँ नू कह है, जितनी जमीन आड़े सै ना, वा सारी जमीन मेरे नाम करवाना चाहवे है। हद है लुगाई तेरे आगे भी, दादी नू कहंदी कहंदी मरगी, अक पीहर की जमीन भाइयां के सुथरी लाग्या करे। मन्ने बहुत अच्छी तरियां बेरा है, पर वा जब सुथरी लाग्या करे, जब खुद का खून हो। और वो तो के बेरा किसका खून सै, बाबू ठा लिया उन्हें। मन्ने खूब अच्छी ढाल तै बेरा इस बात का, को सौतला, लेकिन इब तो ब्याह दिया, थ्या दिया, बालक थोड़ी वो। अरे घर बस गया अगला का, और सुख शांति तै रह जाण दो। माँ बेटी दोनों एक चाल चालण लाग रही थम। मैं एक चाल नहीं चालती, मन्ने तो माँ बतेरी समझाई है, पर माँ के आगे किसी की चाली है, मन्ने भी हाँ में हाँ मिलानी पड़ी। मिला रखी है माँ, यो इनका घर का मैटर है, तू इसमें इंटरफेयर ना करे। और तेरा घर वो है, घणी चौधर के फार्म भरे ना, उड़े जाके भरिए, ना कि उड़े। चौधर के फार्म ना भरती, डरूं हूँ मैं, इस बात का डर लागे है, ना तो मेरे हाथ में आवे जमीन, ना भाई के हाथ में आवे, के बेरा माँ कित अनाथ आश्रम में देवे। या कौन सी बात हुई, अक जमीन ने दान में देओगी? के बात है, औलाद कोनी? अरे छोरा रहा, सारा की सारी जमीन उस्से के नाम जाओगी। माँ के आगे ना तो किसी की चाली और ना किसी की चाले, ठीक है? और जिद्दां जिद्दां मैं तो ब्याह करवा दिया, और इन्हें जिद्दां पे वा सारी जमीन मेरे नाम करवावे है। मैं चाह के भी ना मुकर सकती, या सारी जमीन तो मेरे नाम होवेगी। के बोलण लाग रही है? मुंह तै बार बार सुणदी आणी कई बार हो ली, बोलण लाग री, चुपण का नाम में कोनी ले री अगली। जमीन तो नाम होगी, 71 लाख तै तेरा जमीन नाम कोनी हो, चाहे किम्मे हो जियो, जीऊं हूं इब मैं, मर गया कोनी। तो जब पहला क्यों ना कही, जब मैं आड़े थी, जब मैं ब्याह करवाया? ब्याह करवाया? माँ के आगे भी तो चला लेगा के अपनी, आज तक चाली है तेरी? क्या बे कहण लाग रही हूँ मैं? अक उसकी आज तक मेरे बाबू की भी ना चाली। ना चाली हो, मेरे आगे बात आओगी ना तो मैं सीधी होके कहूंगा, हमने जमीन चाहिए कोनी तो कोनी चाहिए। मतलब तू साइन ना करे? के चाहो, ढूंढ कोनी बसाणा के तने? मन्ने तो बसाणा है। तो फिर? पर इनका भी बसण ना दे, जापा नहीं माने तो इनका भी उजड़ जाएगा। ठीक सै। या जमीन भी अपने नाम। थारे माँ बेटी हाथ राम झूले, हाथ जोड़ूं, किमे करो ना, जो चाहो वो कर लो, मन्ने साइन करने हैं, कर दूंगा। खुश? अरे हो लियो ओड़ी चौड़ी, खूब राजी हो जाइए, जमीन तेरे नाम हो जा तो। मैं तो कित राजी ना हो रही, मजबूर हूँ। करवा ले साइन, कह दे उसने कड़े करवाणे हो और ठा के झोला अपने घर कानी हो फिर। ठीक सै, चाल, इब्बे बात करूंगी वहां पे। भाई, कोर्स पूरा हो तो लेण दे, दवाई चाल रही है भाई, रिजल्ट आओगा और बढ़िया आओगा। शाबाश राख तू। ठीक सै बाबू, मैं बाट में बढ़िया है। उम्मीद पे दुनिया कायम है। के बतला रहे हो दोनों बाबू बेटा, हैं? चुगली पिटण लाग रहे हो मेरी? किसी बात करण लाग रही माँ? भाई, तेरी माँ का हो लिया दिमाग खराब, इसके दिमाग में यो एक कीड़ा घर करया रहे है। मेरे बारे में बतलावै है, क्यों भाई, के है तू इसी राष्ट्रपति सै के प्रधानमंत्री? हूँ? राष्ट्रपति कोना, प्रधानमंत्री कोना, तो के मैं कम भी कोना? तेरी लुगाई हूँ, तेरे ब्याही आ रही हूँ, ठीक सै? अरे इसके स्यामी तू के बक्या करे? अरे तेरे बारे में कोना बतलावां थे, कोई और बात थी। 70 मुद्दे हैं इस घर में बतलावण के। हाँ, तो एक मुद्दा मैं भी बता दूं तने इब। हाँ बता, बोल के चाहवे है? जितनी भी प्रॉपर्टी है, जमीन जायदाद, तेरी छोरी के नाम कर दे। क्यों? क्यों? मतलब के है यो? इसके नाम क्यों कर दूं? अरे मेरी छोरी है, तेरी छोरी है, पैदा कर रखी है, नू करेगा तू? अरे यो छोरा, इसने कुएं में धक्का दे दो, इसका कोई कोना बनता के? कुएं में तो धक्का बहुत पहला दे देना चाहिए था। तने क्यों मेरी छाती पर मूंग दलवाई इसने बैठा के ने? जब देखो बिना सिर पैर की बातां ने मारे जागी तने, बेशरम लुगाई, शर्म कोना आती। और छोरी तू चुपचाप खड़ी सै, समझा नहीं सकती, कह नहीं सकती अक माँ जो तू करण लाग रही सै, कति गलत करण लाग रही सै। बाबू, मैं के समझाऊं, माँ तो ठीक करण लाग रही सै, अर मैं हूँ थारा खून, यो तो के बेरा किस जात पात का है, कौन सै कौन ना, इसने खुद दे ना बेरा इस बात का तो। छोरी चुप हो जा। क्यों चुप हो जा? अब तो छोटी सी उम्र में इस घर में तू घणी बड़ी बड़ी बात मत बोले, तेरी माँ का परछावा पड़ रहा सै तने। इतनी कड़वी कड़वी बात कड़े तै कहनी आगी तने? हाँ, तो तेरी सच्चाई कर दूं, परछावा तो पड़ेगा, जन्म दे रख्या मन्ने इसती। और तू खड़ा खड़ा के देखण लाग रहा है, के सुणन लाग रहा है? बजवा दे जूत। नुआ चाह रहा था ना, ये कानाफूसी करा बैठ कर तू, अक म्हारे में कद रोला। अरे जिस दिन तै तू इस घर में आया ना, उस दिन तै मेरी इसकी बनी नहीं है, सिर्फ और सिर्फ तेरी वजह तै। एक बात बता ने, अगर किसे बालक ने गोद भी ले तो उनका अपना होया करे। अरे तमने पाल्या तो है, इस गेल न्यू क्यूकर कर सको तम? हाँ तो पाल दिया, पोस दिया, इब कमाओ और खवाओ बस। हाँ, मैंने ठेका ठा रखा है कि सारी जिंदगी इसती टुकड़े भीतर में देण का। कित तै लाई है तू? वो टुकड़े कित तै लाई सै तू? तो इसने दिए मेरे ती। तो कमाई तो मेरी खा सै। मैं तेरी लुगाई नहीं हूँ मैं, तेरी कमाई तो खाऊंगी। मेरे घर के थाप के भेज रखी हूँ तेरे उस पे, दम पे। तो मन्ने तेरे ती कद के कह दी, कदे तेरे ऊपर हाथ ठा नाजायज, कदे तेरे ती के मैं कही हो, कोई उलाहना दिया हो, सिर्फ तू है, बेरा ना के के डिमांड तेरी, नाजायज डिमांड हो तेरी सारी की सारी। आज एक और नया मुद्दा लेके खड़ी होगी, मेरा नाम करा, यो छोरा कित जागा? नाजायज तो तू कद्दे ते करता है मेरी गेला। जब तै यो आया ना, तू हमेशा, तने जायज बात तो इस घर में करी ए कोना। इब जायज बात मैं तने बताण लाग रही हूँ कि सारी जमीन मेरी छोरी का अर जमाई का नाम कर दे बस। ना करूं, क्यों करूं मैं? जो भी करूंगा बराबर बराबर हिस्सा करूंगा। इस छोरी ने आधा हिस्सा देवण ने नाटता कोना मैं, लेकिन सारा भूल जा इस बात ने, भूल जा कर दी। बाबू, मैं हाथ जोड़ूं तेरा, ना लड़े इनते। जो इन्हें चाहिए ना, दे दे। जमीन चाहिए, जमीन नाम कर दे इनका। मन्ने कुछ कोनी चाहिए। तेरा आशीर्वाद है मेरे ऊपर, बस वो है बहुत। बेटा, किसी बात करने लाग रहा सै? अरे, तेरे नाम कुछ भी ना करूंगा, फिर तेरे जीवन का आगे के राह रहेगा, हैं? कोई ना बाबू, मैं नौकरी करके कमा लूंगा। मन्ने तेरा आशीर्वाद वो ही बहुत है मेरे खातिर तो। वो रहा तो सारी जिंदगी की कमाई हो जाएगी, कोई दिक्कत नहीं। देख ले, सीख ले। देखा जा तो कह देते सब कभी छोरे का ऐसे है, लेकिन यो हमने पाला है ना, उसका एहसान इतना बड़ा मान रहा है, अक अपने आप ने कति म्हारी चपला के नीचे दबवार मान गया। अर अपने मुंह तै न्यू कह के चला गया कि मन्ने कुछ कोना चाहिए, सारा किमे छोरी के नाम कर दे। थारे भी समझ में कोना आ रही। तो समझ गया ना यो, तो इस बात ने तू क्यों ना समझ लेता? अक इसका कुछ भी कोन्या, जो कुछ है तमन्ना का हाड़ है। अरे ठीक सै, मान ली मन्नै, लेकिन तेरी कही कोन्या मानी, ना ही छोरी की कही मानी। मन्नै मानी है सिर्फ मेरे बेटे की कही। रोला तो आड़े है ना, तन्नै मेरी मानी कोनी कदे। हाँ। हमेशा जिस दिन तै उस घर में आया ना, उसे की चालती है इस घर में। तो मम्मी, दुख तो आड़े हो है मेरे। तो इब क्यों राड़ करण लाग रहे हो? कपिल ने अपने मुंह तै भी कह दी भाई। यो तो ना मानता ना, इब भी इसके भीतर में न्यू हो रहा है, के हो जाएगा, कपिल का के होगा, कपिल का के होगा। अरे कपिल अपनी इसी तिसी करा गया। मेरा छोरा कामयाब हो जाएगा। अर देखिए एक दिन, एक दिन उस ऊंचाई नै छुएगा, जड़े ती तू देखेगी ना, अर तो थारे सिर के ताज लिकड़ लिकड़ कर थारी ठोकरां में आण पड़ेंगे। मन्नै उस ताज की जरूरत कोन्या, मेरी बेटी महारानी बन जाएगी ना, मन्नै वो ही बहुत है। आज तू इतनी बड़ी बड़ी बात करण लाग रही, एक टाइम आओगा जिस टाइम पे तन्नै औलाद की जरूरत पड़ेगी। आज तो तेरे हाथ पां काम करे सै, पर जब ये काम करना छोड़ देंगे ना, उस टाइम पे किसका सहारा ढूंढेगी? औलाद काम आया करे, बेटी काम ना आया करे, या तो अपने घरां चली जाएगी। अपने हाथां अपना बुरा टाइम ले आवण लाग रही सै तू। तेरी हालत की जिम्मेदार सिर्फ और सिर्फ तू होगी। बाबू, के जमीन पर रोला कर रखा है? जमीन तो आड़े रहेगी, बस मामे तो म्हारे चढ़ेगी। आराम तै खाओ कमाओ, कौन घर तै काढ़े है तुमने? ठीक सै बेटी, कोई बात ना, बोल ले। असल में आज वक्त मेरे खिलाफ चल रहा है, या तो मेरे धोरै आज कहण खातर कुछ ना सै। हाँ तो चुप रह, और जो कही है ना वो कर दिए बस, आगे मैं अपने आप संभाल लूंगी। इतने जल्दी क्यूकर आ गए? और उदास भी लागो, के बात हुई? बस साली, सब कुछ बर्बाद हो गया। बर्बाद हो गया? किमे बात भी हुई होगी। पायां तले ही धरती लिकड़ गई, न्यू लगा ले। बात तो बताओ, बात के हुई है, किमे समाधान तो लिकड़ेगा। क्यों नौकरी छूट गई। नौकरी छूट गई? अर मन मान्या जाणा पड़ जा जेल में भी। इसी के बात होगी? झूठा मुकदमा लाग गया कि यो तो रिश्वत खावै है। या तो बहुत बड़ी अनहोनी होगी। मन्ने पूरी बात बताओ, बात के हुई है? कहण तो लाग रहा हूँ साली, भूखे मरण के राह हो गए। अरे दो टाइम की रोटियां के भी लाले हो गए, नौकरी छूट गई, जुर्माना भरना पड़ेगा। अर कड़ै जुर्माना ले गया हूँ, तन्ने खूब अच्छी ढाल तै बेरा घर की के सिचुएशन और के ना है। खड़ा होण की हिम्मत कोनी रही, चक्कर से आवैं मन्नै तो, भूंडी हालत होगी मेरी। और तो किमे बात कोन्या, या होणी चक्कर काट रही है। गरीबी पे देख के लात मारी है, झूठा केस दर्ज करवा दिया। कितने रुपये मांगे जुर्माना में? 5 लाख रुपये। 5 लाख रुपये? अरे कित तै ल्यावांगे? अपने धोरे के इतनी कमाई है? थोड़े घणे होंदे तो आटे कोन थी, 50,000 लागती तो कोई बहे कोन था। कित तै ल्याऊंगा 5 लाख रुपये? अरे इतनी प्रॉपर्टी ना और किमे ना, मन्ने तो पल पल की मुश्किल हो रही साली। कोई और रास्ता कोना, तन्ने बात कोनी करी, जुर्माना भरना ही पड़ेगा इतने रुपया का। मेरा तो ऐसा जी करे कि मैं खा पी के मर जाऊं, अपनी जान दे दूंगा। कोई बात कोनी, तू चिंता ना करे, किमे न किमे तो देख हल लिकड़ेगा समाधान, किमे न किमे तो होगा। एक काम करां, जो माँ ने मेरे नाम जमीन करवाई थी ना, उस घर ने बेच द्यां। उसको अच्छा, माँ बाबू कड़े रहंगे तो? कोई बात ना, माँ बाबू ने भी नू देखेगी, मेरी छोरी पे दिक्कत परेशानी आ रही है, तो वे ना कोनी करे। अर छोरे धोरे चले जांगे, कपिल धोरे, वो शहर में ना रहे है। बावली हो रही के? माँ बाबू तो ना कोनी करे, चल ठीक सै। अरे कपिल कन के मुंह लेके जाओगे, नू तो बता दे। और कित जांगे? वो तो उनका छोरा है, उसके धोरे तो जावेंगे। और आपां किस मुसीबत में फंस रहे हैं, उसमें भी तो लिकड़ना जरूरी है आपां ने। देख स्याणी, मन्ने जेल का डर लागे है। और जब ऐसा काम होगा ना, पुलिस वाले मन्ने लेण आ गए और किमे जब मेरी जेल हो, उस तै पहले मैं तो अपनी जान दे दूंगा। मन्ने जेल का डर है, देख, सब किमे खत्म होगा। तू चिंता ना करे, मैं तेरे गैल हूँ। वो घर बिके पाछे सब किमे ठीक हो जाएगा, जुर्माना भी भरया जाएगा। अरे जब सब किमे खत्म हो जाएगा, जब तू जेल में चला जाएगा, फिर मैं करूँ के उस जमीन का? हैं? मन्ने जमीन तै प्यारा तू है, ठीक है? जो भी कमा लेंगे तो जमीन और भी ली जाएगी। जो भी किमे कर सका ना, तावले तावले कर, टाइम बहुत कम है अपना कन। कोई ना, तू चिंता ना कर, चल बे, चल बात करांगे। चल, खड़ा हो ले, हिम्मत ना तोड़े। हितेश बेटा। बेटा, हितेश। बेटा, हम कित जावांगे म्हारे बारे? कित जावांगे? हमने के बेरा? टेम दिया था 2 दिन का। बेटा, म्हारे एक बात। म्हारे पर तरस खा लेना, हम कित जावांगे दोनों बूढ़ा बूढ़ी। तमने मजबूर करया। बेटा, ताला ना लावे, हाथ जोड़ूं सूं, म्हारी बिरान माटी हो जाएगी। हमने थोड़ा और टाइम। इस उम्र में कित जावांगे बेटा, कौन राखेगा हमने? म्हारे पे पैसे भी कोन्या इतने कि हम दूसरा मकान देख चाचा, मन्ने कोई मतलब ना है, 2 दिन का टाइम दिया था, अरे तमने कर दिया मैं मजबूर। बेटा। मन्ने यो होटल आला ते बेच दिया। बेटा, समझ में आ गई? थोड़ा सा टाइम और दे दे, हम इंतजाम कर देंगे, मन्ने के दिहाड़ी क्या इंतजाम करेगी? या बात तो पहली सोचनी चाहिए थी। छोरियां कौन नाम करया करे, बेचेंगे। उसने मेरे ती बेचा, मन्ने होटल आले ती बेच दिया, अगले भी होटल ते चाहूंगे आड़े सुधा सामान, आड़े तो गोली हो लो मन्ने। बेटा, इतने कोई नोटिस कर। बस, होगी राजी? कहूँ था ना, एक दिन बिरान माटी हो जाएगी, दुर्गति में साझा करा देगी तू। आज वो ही दिन आ लिया। अरे, यो तो बिराना था, यो छोरा भी कह के चल्या गया कि बटेऊआं का कौन नाम कराया करे। करा लिया नाम तने, पा लिया सुख तने। मन्ने नू थोड़ा ना बेरा था, म्हारा ही खून म्हारे ते दगाबाजी कर जाएगा। तू नू कपिल धोरे चाल। कपिल? कौन कपिल है? जाणे है तू किसे कपिल ने? उसके धोरे किस मुंह ते जागी, किस अधिकार ते जागी? भूलगी? तन्ने इस घर ते धक्के मार के काढ्या था वो। कितना अन्याय करया था तन्ने उसकी गेल्या। राख लेगा वो हमने आज? स्याणा, मैं मानूं, मेरे ते बहुत बड़ी गलती हुई है। अर वो मेरा बेटा ना, मेरा बेटा ना है, नू कह कह के उसने सताया करती। पर इब म्हारे धोरे कोई चारा तो कोनी। चाल, मैं अपनी गलतियां की सजा मांग लूंगी। चाल ना उसके धोरे, कपिल धोरे, अपने धोरे कोई रास्ता कोनी। कित जावांगे, कित रवांगे, पैसे भी कोनी अपने धोरे, के खावांगे, के पीवांगे। चाल ने। खूब रंग बदले सै, खूब रंग बदले सै। अरे बेईमान लुगाई, तू तो चाली ए जागी, बेगैरत सै तू, तेरी आंख्यां में कौन सा शर्म नाम की चीज सै? अरे थूक के चाटना कोई तेरे ते सीखे, लेकिन मेरी आंख्यां की शर्म इबे मरी नहीं सै। मैं उस छोरे के कती कोना जा, कती ना बड़ूं मेरे बेटे के घर ने, उसके ऊपर बोझ बन के मैं कती कोना रहूं। मैं तो अनाथ आश्रम में रहूंगा और गेल रहना पड़ेगा तन्ने। किसी बात कर, हम क्यों रहांगे अनाथ आश्रम में? म्हारे जब औलाद रही। औलाद? बेटा रहा कपिल अपना, हमने पाल पोस के बड्डा तो करा, मैं मानूं जन्म ना दिया उस ती, पर पाल पोस के बड्डा तो करा। वो नाटै कोना, मन्ने बेरा उसका, वो हमने राख लेगा। वो ना नाटै, जाणू सूं मैं, लेकिन मैं नाटूं हूँ, मैं कोना जाऊं और ना तन्ने जाण दूं। तू क्यों खुद्दार हो रहा है? तू चाल। क्यों? मैं बात कर लूंगी, मैं। मेरी खुद्दारी कदे मना कोना। मैं फोन पर बात कर लूंगी। तेरे बात करे तो क्यों हो? तेरे बात करे तो हो है के? इब भी सुधर जा, इब भी मान जा, इब भी कहो हो, अपने भरतार की गेल्या होया करे, जो कुछ होया करे, तेरी दुनिया मेरी गेल्या है। तो फिर इब तो मन्ने छोड़ के उड़े जाया चाहवे है, पहले उस छोरे ने छोड़ के अपनी छोरी के मां बढ़िया चाहवे थी। तेरा यो एक गंदा अवगुण आज के दिन हमने रोड के ऊपर ले आया। आज तू मन्ने छोड़ कर कपिल धोरे भी जावण ने तैयार सै। काल तू छोरे ने छोड़ के अपनी बेटी के मां बढ़ रही थी। के करके मानेगी तू? तेरी भलाई इस समय है, जड़े मैं रहूं, उड़े रह, और मैं जाऊं वृद्धाश्रम में। मेरी गैल चलती हो तो तेरी मर्जी, और ना चाले तेरी मर्जी। स्याणा, एक बार फिर सोच ले, इतना बड़ा फैसला लेण लाग रहा, जब बाद में कपिल नू बेरा लागेगा कि हम वृद्धाश्रम में रवां, तो उसके ऊपर के बीतेगी? एक बार बात तो करके देख ले तू उससे। ठीक सै, तू नहीं सुधर सकती, तेरा मिजाज नहीं बदल सकता। आज भी तू न्यू चाहवे है मेरे हिसाब ते या दुनियादारी चाले, मैं तो यो चाल्या, तू देख ले कित जाएगी। मैं आड़े रुक के के करूंगी, तेरे गैल ही चालूंगी।